सरना धर्म प्रचारिका कमले बहन और रौरकेला राजीपड़ा सरना प्रार्थना सभा के अध्यक्ष झरियो क्रिकेटा जी, झारखंड प्रदेश सियावल झारखंड राज्य राजीपड़ा सरना प्रार्थना सभा के उपाध्यक्ष वीर भगत जी और उड़ीसा राज्य के महासचिव सुशील उरांव जी और हमरे कर मनोहरपुर पेट से आवल लकड़ा जी और भी ढेर सारा गान माने जितना भी हमरे कर अगुआ मन सोख बढ़ के मोर बढ़ले जय धर्मे और करम कर पूर्व संध्या में मोर बदले सबके ढेर सारा शुभकामनाएं। आज करम कर उपलक्ष्य में गोटे देश में, गोटे दुनिया में महीना दिन से, सालों भर से हमरे कर तैयारी चलेला। सो मन हमरे मन करम के कैसे मनाब, करम में कैसे हमरे मन तैयारी करब, इकर हमरे मन दिन रात भोग करीला। और आज उस समय हमरे कर बीच में अब एक सप्ताह बच है। जैसे जैसे करम नजदीक आते जाएला, हमरे कर मन और उमंग से भर जाएला। सही माने में हमरे कर करम पर दुनिया कर सबसे प्राचीन पर्व है के सबकर से हमरे कर दुनिया कर सृष्टि कर महान पर्व है के। और ये महान पर्व के हमरे मन कैसे एक दूसरे से सेलिब्रेट करब, कैसे मनाब, पूरा दुनिया के और पूरा दुनिया का नज़र, हमरे का नज़र और दुनिया का नज़र ये करम पर्व के बारे में का सोचेला, हमरे मन का सोचिला। आज कर युवा पीढ़ी, आज कर जे माए बाप का सोच जे है या छवा मन कर जो सोच है, ये आधुनिक युग में करम कर का महत्व है हमरे कर अंदर में, वो ये कार्यक्रम से ये जरूर दिशा थी, लेकिन इकर अंदर में जिकर अहमियत, इकर जो महत्व है, कि हमरे मन कैसे दिल से और मन आत्मा शरीर से कैसे कि हमरे मन ग्रहण करब, ये हमरे मन में बहुत बड़ी बात है। कहे ना कि सांस्कृतिक मूल्य जो है, सांस्कृतिक मूल्य और शिक्षा जो है हमरे मन कर बीच में हमरे कर संस्कार के बढ़ाए और संस्कृति हमरे के संस्कार देवेला और संस्कार से ही जीवन कर मूल्य के आदमी मन समझे ना। और जब तक हमरे मन कर जीवन में सांस्कृतिक मूल्य के हमरे मन जहाँ भी जाइला हमरे शिक्षा दीक्षा लेवीला, आज कर युवा पीढ़ी इंजीनियरिंग हो, डॉक्टर हो और कई तरह कर शिक्षा दीक्षा देश विदेश जाके हमरे कर छुआ पुता मन पढ़ाते लिखत हैं, लेकिन शिक्षा के साथ साथ में हमरे कर संस्कृति कर का जो मूल्य है, ये संस्कृति हमरे कर का संस्कार सिखाएला, का संस्कृति हमरे के का संस्कार दिए है, ये हमरे मन में बहुत बड़ी बात है। क्योंकि हमरे कर समाज कर जो रीति विधि है, संस्कार नियम जो है, एक साथ नृत्य करना ये साधारण चीज ना लगे। हमरे के बहुत सारा आदमी मन इके बहुत छोटे रूप में ये लेके चल के नहीं, ये एकमात्र नृत्य है, लेकिन नृत्य संगीत जो है जीवन का अभिन्न अंग है। नृत्य संगीत के बगैर जीवन में बदलाव नहीं लाना जा सकल। माने उमस मन जे मन और शरीर थक जाएगा, कोई खुशी और उमंग नहीं रहेगा। और ऐसे समय में संगीत, गीत जो है, मन के, शरीर, आत्मा के परिवर्तन कर देवेला, बदल देवेला। दुनिया कर जितना भी महान आदमी मन ये धरती में पैदा लेले हैं, कोई भी संगीत, नृत्य, गीत से अछूता नहीं रहे हैं। बड़ा बड़ा दरबार लगत रहे और वो दरबार में गीत, संगीत, नृत्य कर कार्यक्रम होवत रहे, जे आज हमरे मन करती कोई नवा चीज ना लगे। पीढ़ी दर पीढ़ी, पुरखा दर पुरखा हमरे कर पूर्वज मन करम सरहुल जतरा के करते आले हैं। तो ये जे हमरे कर जीवन मूल संस्कार का जो जीवन मूल्य है और ये संस्कृति से संस्कार मिलेला। हमरे मन ये जे नृत्य के जो देखाधिकर में एक लय, एक ताल से गाना है, नाचना है, बजाना है और इकर में जो खुशी और उमंग जे हमरे मन कर मन, दिल, आत्मा के जे छुएला, यह चीज मन और मन के परिवर्तन करे, बदलाव लाने। ऐसा समय में हमरे कर पूर्वज मन, जहां चारों ओर पूरा धरती में हरियाली छाल रहे हैं और ये करम पर्व के मनाए कर पीछे जो दर्शन है, वो दर्शन मने अपने आप में ये संसार की एक ऐसा शिक्षा, ऐसा संस्कार सिखाएला कि कर्म और धर्म, ये जीवन में, इस संसार में दो ही चीज है। अगर हम मोई यदि मोई चलत हो तो मोर साथे मोर छाया भी मोर साथे जात है। जीवन में कर्म और धर्म दो पात्र के कहल जाए है कर्म कर मूल पात्र के रूप में और वो हमरे कर जीवन के बारे में, इस संसार में जे भी धरती में के कर्म और धर्म, ये दो चीज के बगैर वो एक कदम भी नहीं चल सकेला। ओके कर्म करना है, कर्म और धर्म। तो जैसे मोर शरीर है और मोर साथ मोर छाया है, मोर जहां जहां जाबो मोर साथ मोर छाया है, वैसने कर्म और धर्म हमरे कर जीवन है। और आज हमरे कर पूर्वज में बात के जानत रहे, कह कि मैं हमेशा प्रवचन में ये बात के मैं कहो ना, हमरे कर पूर्वज मन बहुत ही ज्ञानी रहे, सभी ग्रह कर ज्ञाता रहे, तीनों लोक के बारे में जानत रहे और ऐसा कर्म कर बारे में एक एक चीज के दिखाल जाए है, एक एक चीज के बताल जाए है कि हमरे मन कर्म उपास कब करब, कैसे करब और इकर ले निश्चित दिन भी रखल जाए है। 9 दिन में हमरे मन मन जवा हमरे मन उठाई और जवा कर जे का महत्व है, करम डैर कर का महत्व है, ये एक एक चीज कर बारे में हमरे के प्रत्येक व्यक्ति के जाने का जरूरत है। आज बहुत जगह धीरे धीरे, क्योंकि हमरे का धर्म शास्त्र नहीं लिखल के चलते दिन और चांद धेर के हमरे का पूर्वज मन मन जे नेग नियम के करते गए, वह नेग नियम के हमरे मन पीढ़ी दर पीढ़ी, पुरखा दर पुरखा हमरे मन करते आवत है। जैसे भादो एकादशी के जब हमरे मन मन कर्म उपवास करेला, कर्म लेके हमारे आविला, ओकर एक दिन पहले हमरे मन संजोत करीला। कई गांव ओकर से पहले हमरे का डंडा कटना करे और बहुत गांव में आइज डंडा कटना हुआ थे, जहां जावा रखे कर दिन है, तो थोड़ा बहुत अंतर मिलेला। लेकिन ये अंतर का कारण है, जैसे हमरे मन चार प्रदेश में हमरे मन रहत रही, वो प्रदेश का नाम है खुखरा परगना, हीरा बरवे, छेछाड़ी प्रदेश और सुरगुजा प्रदेश। ये चार प्रदेश में मूलतः हमरे मन उरांव जनजाति मन, मुंडा जनजाति मन हमरे मन रहत रही और ऐज भी वो प्रदेश में हमरे मन ही ओकर नाम ऐज बदल जाए है, कई जिला कर नाम हो जाए है और वो बीच में हमरे कर करम पर्व के जो हमरे मन मनात रही और ऐज भी हमरे मन मनात। ऐज कर दिन हमरे कर बड़ा विशेष दिन है सीखे के लिए, जाने के लिए। जवा हमरे मन जो उठाए ओकर मतलब है वो सृष्टि का प्रतीक है। कर्म और धर्म, कर्मा और धर्मा कर जो हमारे मन मन खीरी कथा जो हमारे मन सुनीला, प्रत्येक व्यक्ति का जीवन के बारे में जब तक की दुनिया रही तब तक की खीरी प्रत्येक व्यक्ति का जीवन में बदलाव लाने ले ये बात के दो पात्र के रूप में कर्म और धर्म के, कर्मा और धर्मा के रूप में कहल जाए है कि कर्म ही धर्म है, धर्म ही कर्म है, सत्य ही ईश्वर है। सत्य के हमारे मन के पूर्वज मन मानत रहे हैं कि बार बार मैं हमेशा प्रवचन में बात के कहूँ ना कि सूर्य कर धर्म का है, उकर कर्म का है, उकर धर्म और कर्म मने प्रकाश देना है। पेड़ कर धर्म और कर्म का है, फल देना, छाया देना। वर्षा कर का काम है, उकर धर्म क्या है? हमरे मन कर वर्षा ऋतु में वो हमरे के बारिश देवाते सबका खेत में, उकर धर्म, उकर फर्ज, उकर कर्म वही है। तो हमरे कर जीवन में कर्म और धर्म कर जो महत्व के ये पर्व जो बताएला और इकर में बुरा कर्म और अच्छा कर्म, अच्छाई और बुराई, सत्य और असत्य, धर्म और अधर्म कर जो कड़ी है वो कड़ी कर बीच में हमरे के कैसे खरा उतरे है, माए बाप के साथ, भाई बहन के साथ, छवा पुता के साथ, वो जे कर्म पर्व में हमरे मन पश्चाताप कर, हमरे मन कोई ऐसा गलती हो गलत, जिस तरह से कर्म खीरी में कहानी में हमरे मन सुनी लग कर्म कर द्वारा हे कर्म में मालदौ न लखनच के जी आकाशवाणी द्वारा कर्मा के द्वारा जो पात्र कहल जाए उनके बुरा कर्म करे के चलते उनके जो आवाज सुनाई देवेला और उनके जो दिशा निर्देशन होवेला और दिशा निर्देशन के द्वारा जैसन जैसन आकाशवाणी में उनके कहल जाए वो लेके वो जीवन में अपने आप के बदलाव लाने ला, ये धरती कर खुशी ले।